देखो इस सारा लोग के अलुआ बोआ गई, गेहूं छिटा गई। हमर ह तो खेती अभी ले पछुराइल बा। ना हो तो चल तनी हबर हो 3 कठवा कोड़ के, ना हो तो मैं अलुए रोप दे। घरे दरिया ले ली। कहने बाड़ू देखबू सारा लोग के गहूँ बोआ गईल आ हमनी के खेती पछुआ गईल। रह गईल बात की जैती तो हौ जौन अपन 3 कठवा बा ओकरा के कोड़ती तो अलुआ रोपाई कैसन जाई नु हम। हां जाई ओ बेरा पानी ले पिए के लेके वही ह। ठीक बा। ए सुन ना हो, लोग कहेला तिरिया चली तो का हो। छोड़ी ना सब बात ना करे। मेहरारू के तिलिया चाहिए तो अपने ना जाने, 12वां विष्णु ना जाने तो अपने का जाने। ए नानू हमरा के बता ना द का हो जाए, बता द। एक शर्त पे बताए। कह ना तोर हर शर्त माने के हम तैयार बानी। तू कहलू तो हम कथी ना करी ने हो। एगो लुगा किन दे, बनारसी लुगा चाहिए। एगो लुगा? वो बनारसी। एगो लुगा कथी? साया साड़ी ब्लाउज है, कान में के, नाक में के, गोर में के, सब सोना के किन दे हम। अब धानवा भइल बाटे नु, धानवा बेच के सब हम किन दे हम तारा। लेकिन हमरा के बता दो वक्त अइला पे बता दे। वक्त आई तो बतेबू। बता दे अपने के कहिया हो? बता दे समय आई तो बता दे। तो कहेंगे हम जाई खेत में। हां जाई सब लोग के गेहूं बोआ गइल, खेत में अलुआ रोपा गइल, हमनी के सब के पछुआ गइल बानी सब। जाई पहले खेत के काम करी ना, बता दे। आके ना तबियत ठीक बानू? तबियत ठीक बा। मियाज खराब नहीं है नु? ठीक बा, सब ठीक बा। ना मने मियाज खराब होई तो कह दियो कैसो। हां ठीक बा। जाई हम। हां जाई। हमरा मेहरारू इतना सुंदर गांव में कौना के मेहरारू बिया। तो जाई न हो। हां जाई ना। तने एक बेर तो जाई। हां जाई। जाई ना। हां टाइम से आ जाइयो। ठीक बा। कैसो? ठीक बा। ठीक बा। आज पूरा खेत 3 कट्ठा कोड़िए के हम आए। चल दो हमरा के। देखो तो यह बार कितना कोड़ाला। हम तो कहता नहीं कि जी यह बार सपराइए के जैती हम इनकरा के। बाप रे भाई तो साफ पेपा खाली उखड़ता है कर बही चद। बहुत दिन में सूखी फरकी तो एकरा में अलुआ रोपाई। यहाँ से वहाँ है ही पड़े पहाड़। बाप रे बा, बेर चल गई है ने। कहला कि खाए के लेके आओ तनी, अभी लिखना आइल रे दादा। कितना का जाने अभी जाने के लोग तो नहीं खे। अच्छा तनका और कोड़ा तनी तिले अइबे करी। कोनो काम धंधा होइले नहीं खे, तब का इतना लेट लगा देले बियाजू। अब आई तिले मुख वहाँ ले कोड़ दी। चीना पार के कोड़ा तनी हे सामने से अपना कोड़ देवे। वो आई तिले वाह पकड़ेगा वाह से कोड़ाई तब तो जल्दी हुई हैं। आई बाप इतना देर हो गई, अभी तक खेत में खाना ना ले गई। हमारे दवाइयों बनाए में बड़ा।
औरत इतना बेर आ गई आज आवे तो भोसड़ो के गाड़ पर माल चढ़ा देता नहीं आजू अच्छा आवे तो भोसड़ो के आजू कर बहन चदा इतना कोर देनी हम देखा सुना आई खाना खाए अरे वाह आ गइलू का करत रहलू हो चल गए जब काम रहल कोनो बात नहीं है बैठ खाना खाई कथी कथी ले आइल बाड़ू देखी ना चिवरा उरा बाटे चिवरा बा मार्चा के चुकटियो बा तो है चिवरा है खाली बार चल आइल बाड़ू भातो नु बा आए अच्छा ठीक बा चला काले तो बड़ा मेहनत भइल बा आजू तनका मेहनत करता नहीं अबले सब खेत कोड़ा गए रही थे तब से का करत नहीं खेतवा में जे कोड़ेला तेलू बुझेला ठीक बा दोनों खाना खाई ओ जी जाए ना कुदरिया थराल का पिटवा के लिए आए कुदरिया इथी हो गइल बाबू हाँ कुदरिया में पत्थर लागल लग जानलू हां अब खाल तन न जाई असलाल का के लोसरिया में से है पिटवा के लिए आओ तने ठीक बा खाली तो जाके पिटवा तू खुश बाड़ू नु हम तो बहुत खुश बानी देखो केहू कम मेहनत करला केहू बेसी मेहनत करला हां ठीक बा जे रहला ओकर संग गुजर करे के पड़ला और सब ठीक बानू तो ठीक बा खा लेनी जानलू हां ठीक बा जाए अरे दो तंगा नो सारवा में भोट आ गइल बा कुदरिया ठीक बा चलता नहीं असलाल का के लगे जाता नहीं असलाल का लग से आवे हां ठीक बा सुना ना बोली ना देख लियो बानी सब बीच सेरे में खाहड़ हो लो से ठीक बा जाई अपन का चिंता करे नहीं ठीक बा नु हां ठीक बा जाई ना घर ना लागे हां ठीक बा जाई हम यहां बैठल बानी अपने बड़ा घुमत तरह से पीला जल्दी का है ठीक बाटे बड़ी कहत रहनी मेहरारू को तिलिया चली तर बदा खाइए तनी मेहरारू को तिलिया चली तर का होला बोड़ी हमारे तिलिया चली तर पूछत नहीं तिलिया चली तर अपने था लाग जाता उनको शांत लगवाइए ले बानी अब आधा घंटा के काम 5 मिनट में कर दे हम तंगा पानी उनी पी ली तनी फ्रेश हो जाई चले था आ गई कुदारी पिटवा के हाँ सान लगवा के आ गई नहीं ठीक बात अब कोड़ी अब देखो आधा घंटा का काम 5 मिनट में कर तनी कोड़ी तिलिया बैठल बानी 5 मिनट और ही रहबू अभी बानी 5 मिनट और रुके बालू तो हमरो मन लागत था खाना वाला बनाओ के बानू हाँ तभी बालू पे ओए देखबू हो है मछरी धर धर मछरी मिले तारी से गोटा कइले रह मछरी मिले था कहाँ से मछरी एमे नहीं खींचे ना हेडे नहीं धर गोटा कर आज बनी है जान लो खूब खाई जाए
और मछरिया नहीं कैसे मिलो खाना बनाओ तो जा तारू घर है ठीक बा जा सुन ना हां बोली आज मेहनत भइल बा तनिका बेसी जान लो तनी एकरा के तार उके जान लो आ दाल भात आ मछरी बनैया तिले हम कमा के आवत कैसे बा ठीक बा हम चलते हैं ठीक बा तू जा हम तंगा बाकी बा कोड़ दिया औरी ठीक बा क्या मछलियां बना दल बड़ू आई आई बैठिए ऊपर खाना निकालता नहीं यहीं पर बैठी हाँ वहीं पर बैठे ना अच्छा लिया हुआ अब पानी उन दो आज मिलल बा गरई मछरी आज तक चपाई होई खूब डट के धरे खाना खाई का भाई आ मछरिया हो साहब अपने पागल होने का अब ये गरीब बैसाख के दिन में अपने कहाँ मिल गया मछली मछरी खेत में ना मिलल को कहाँ मछली मिल का ओ बताओ सारा बैसाख में लोग ढेला ढेला भाई बैसा चारों खेत में मछली के नहीं मिल गया ए बड़ा पता नहीं बा और बिया हो मछरी फिर गाड़ी दे दिया मछली अगर केना मिल गया बैसाख के दिन में हम लाख से देखलियो मछरी खेत में मिलल को आ कोहनिया बनावा सब बना के खा गई बड़ू तू मछली ना मिलल खा एक बैसाख के ढेला अपने ना मछली ले आओ मछली नहीं खे मछली कहाँ देनी हमरा के ना ले तू मछली नहीं खे पकड़ली हम खइबे खाली तू बैठे मछली नहीं के मछली दे तू नहीं खे ई भसड़ी अंग ना मानी हई देखना ई कालिया कहते दलक हमरा के मछली ले आओ जल्दी मछली नहीं खे उहे खाना ना ले तू मछली नहीं खे मछली अगर बाप रे मछली मिल खा मछली सारा खा गई हमरा के नून मार दे भैया ला नून मार के चोखा या भात दे ले बिया सब पागल आ गए बानी मछली के मिल गया मछली अपने मछली अगर बैसाख में मछली मिला था ढेला में अरे बाप रे बाप सब मछली खा गई हमरा के नून मार के चोखा दे ले बिया रे दादा क्या मछली नतिया मार के मुआ देलो नतिया मार के मुआ देलो नतिया के ना सुखले मछली मिला था रे देखा गैर ने खेत में हम अपना आँख से देखलिए मछली गोरई पकड़ लिया हम आ कोने तू चल के बनाओ और ये दोनों आदमी खाई जाई ए बना के खा गइल बिया हमरा के देखा नहीं कथि देल बिया हई नून मरते के चोखा या भात देले देखा ता लगी रे बकचोदी कहि रही आई बैसाख के ढेला में एक मछली का मिलता हो हम लबरा हई हो लाबरा ना हो तो पूछे ना एकरा से का भइल हो पूछी लगी नतिया सही अगर सुखल में एकरा मछली के मिला खेत में सही के मुझे राटी सुनो भाई चल गाछ में बांध हई देखता रहो हई अन्याय होता है ये कर ए तो एथि चोदा कर लगन छोड़ो गिरा हो अरे वाह पाइना लिया कहां बहुत मार लवा लिया पकड़ ए आज बाप रे बाप कमार फट गई आज बाप रे बाप छोड़ दो लगी छोड़ ठीक है मैं आलू के पीटे जाला मछली मुआ आँख से देखो निया मछली कौन खा गई रे दादा खाली हेदवा गोरई आई दादा रे दादा सारा गोरई खा गई रे दादा ओई अगर भैंस ने पीट के मुआ देला रे साला रे रोइया के देखत रे हई ओई गोरई मछली खातिया कि ना ए ओई या देखबा लगा रे तोर बहते चोट कर रे देखना रे मछली खातिया कि ना जाके देख तो घर में मछली खातिया कि ना है लेकिन नहीं मछली है
मछली लुका देलो का तू अच्छा दिया सही में पागल वाला का हो ए हम तो करियो मछली खाई लेबो ए साचो हम तो करियो ए साला से साचो बात अरे साला मछली खातर लकियो अपना मन तो छोड़ छोड़ दे मर जाए तो बस मर जाए दस करेगा तब पागल हो गेल बा बाप रे बाप साला खोलो वाला कौन नहीं साला रे खोलो से रे साला ना खाए हम मछली आई बाप रे बाप आई दादा साला गोरई खा गेल बुरचो दी साला मार देखे हमरा करैया हाँ गोरई तो हो बाप रे भाई तो बड़ी खिलाड़ी भी अरे ए तोर तेरा चौदह का नातिया के देखो सना रे मैं मछली खातिया की ना साला लगन जाके देखो ना घर में जाके देख साला घर में लुकौल होई के हूं जाके देख देखो तो मछली बाकी ना में ये तो नून मर्च भात खाती कितना झूठ बोलता है ए मछली वाला का मछली वाला आंख से देखो नहीं जामा पान अरे मैं मछली वाला को मार अरे पार जमा सब खा सब खोल खा खोल का आई बाप रे बाप हाँ बड़ी मेहरारू को तिलिया चलितर पूछत रहनी है मेहरारू को तिलिया चलितर देख लेनी ते तिले चलितर ते बताओ तो लिया हमरा के कथी कहे मेहरारू को तिलिया चलितर जब 12वां विष्णु ना जानी तो अपने का जाने चली मछली भात खा ली अब इतना का ऊपर से पिटवा देलू बुढ़चे तो कहत देख मछली भात खा लो जीदी कोइले रहनी है से मेहरारू को तिलिया चलितर का होला देख लेनी तिलिया चलितर ये तिलिया चलितर होला ये तिले तरी चररी